गइले शादी ब्याह तय करे लड़की के तो हमने के देहात में ना होला कि मुलायम वचन बोलल जाला बोले कि देखी समधी जी शादी करी हमर बेटी एकदम गाय ही दू बेर कहले देखी दान दहे छोड़ी हमर बेटी एकदम गाय ही यादव जी रहल है देखी दान दहेज के फेर में मत लगी बेटी हमार गाय ही तो दूल्हा का पापा कहले कि और बेटी गाय ही नु तो हमरो लड़का प्योर बॉयल हो तकलीफ कोनो ना हो रे सबको प्योर बॉयल है प्योर दान दहेज के बात बढ़ावल जाओ मांगी मोटरसाइकिल लिखो लिस्ट बनाओ लिखा सिकरी 10 लाख रुपया बुलेट गाड़ी 5 थान गहना सब बन गई मुखिया जी बैठने गांव के सरपंच साहब बात से न करे के नहीं के कॉलेज की क्रिया करे कहत नहीं ना करब अच्छा बड़ी बड़ लिस्ट बा सब दिया अच्छा इतना राउर बात हम मानता नहीं समझी जी इतना दही देवे के तैयार बनी एगो बात हमार माने के पड़ी तो बेटा जानले कि कोनो एक आध गो छोड़ाई है में कहले कि एकदम मानल जाई मुखिया जी बैठल बनी सरपंच साहब बनी क्रिया खाई अपना लड़का के जाने के बियाह करता नहीं कहले कि अपना लड़का क्रिया खा के कहता नहीं मर्द हैं जादव जी हैं और एगो बात मानल जाई मुखिया जी पूछने के तब बोलो का चाहत रहे में से का छोड़ा कहलत कि सब लिस्ट ठीक बा सब दियाई एगो हमार बात माने के हम मानल जाई क्रिया खइले बनी कहले कि जितना लिखाइल बा एमे से हम कोनो ना देब मरते एक दू को छोड़ा ना ई है माने के बात क्रिया खइले बनी लड़का के माने के पड़ी जितना लिस्ट बनल बा एमे से हम कोनो ना देब ई को मोटरसाइकिल ना ना कुछ ना भाई हमरा जौन जूरी आती तो हम दे सिकरियो दे दियो मर्दे को मालूम है अंगूठी हरगिज ना नहीं वो है दशा बजन लू अरे ओए काहे रोता रो तू रो कोनो मोबाइल ले ला सका ना कोनो बैगवा छिलना ना कोनो जानवर तो उड़ल ना कुछ रास्ता में कोई भय रहल ना कुछ ना भरल ना कोनो घटना ना भरल हां तब कहे थी चट खातिर रोता कपार मैं कहवा वही खाती बोल का बात बोल ए जान रउआ बहन पीछे मत करी ला ई करे बताओ बहुत बाउर लागेला न जीवन भर जाना के अपन ट्यूशन फी में से काट के रिचार्ज भरोइले होखबो हां औ कदी के नतियते हमरा खातिर का कइले बड़े है कि जोर के नाम हुई पानी में दहन हो जाई जाके अब पैसा मिलेला नु ना मिलेला पैसा दिले भैया थोड़ा मन उदास होला कि कम मिलता मिलेला तो मन खुश रहेला बाकी सबसे बाउर जनता नहीं कब लागेला केहू होने से उठ के आइल है ना कहो अब आत्मा में बुझाता कि आवत पैसा देबे 100 गो दी है कि 500 दी है आ तलुआ के आगे बैठ गेल ओहू ले बाउर लागेला दिल भैया जनता नहीं कहो केहू आइल मुँह ऐठत मंच पर चढ़ल 500 दिहल ले लेहलो भैया अपन शुभ नाम तो खुदरा दे दी वो बुझाला कि हम कहाँ से गिरल बने अंदाजा नहीं खला ओले बाउर लगला जानता नहीं कब छूट मिला लला कि 5-10 हजार पड़ गइल बा सवेरे जब गिना तरह तरह दुगो जाली 500 निकल जाला करे जा कचोट के रह जाला हे भगवान एकरा से कहल कोईगा तू कहतर के पीछा मत करी प्रयास करी ले पीछा तारा ना घूम का बता बोला ए जान हमरा के भुला जा कहे हमार बियाह होता आदमी से होता बियाह ना होता गधा ले हाँ सही एक जना प्यार लैला का ताबड़ समारा जाओ तो मजनू पर चिन्हा हो जाता रहे मजनू के डांड पर कोड़ा से मारा जा लैला पर चिन्हा हो जा अलग अलग रह के तड़पत रहे लोग मोहब्बत फील करने की चीज है शरीर का मिलन ना आत्मा का मिलन हो कहने के लिए बहुत मेले हैं पर किसी एक चहेते के बिना सारे मेले में भी हम अकेले हैं
केहू लौक जाई त तारा चैन मिल जाई हाँ। ओकरा से नीमन आदमी तारा देह में दर्द हलस निक ना लगी बाकी चाहे वाला लौक जाई कहले लगैत्री बाबा की लैला के कुकुर के भी देखस मजनू नु हाँ तो उतने प्यार से बोलो सुनकर से तोरी। तो दिल फील कर अच्छा मीठा कैसन लगल भैया कैसन कैसा लगल रवा को मीठ लगेला हाँ। अच्छा केहू भाई में जे हमरा के समझा दे कि मीठ कैसन लगेला त हमरा के दर्शा देतै बा केहू केहू कहे रहा से कि मीठ कैसन लगेला तो केहू बता दी वर्णन क के लिख के हमरा के समझा के हाँ। कि आखिर मीठ स्वाद कैसन लगेला हमरा के शब्द से समझा दे ना बुझाई ओकरा खातिर तर मिठाइये में से तूर के देवे पर जीभिया पर धरन धरा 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 वो है मोहब्बत चीज है फील करने की चीज है वो आदमी के कोनो प्यार में पगलाइल होके हाँ तो जे मोहब्बत नहीं कैले वो कहे कि सरवा खत्म बा पगला गइल ओकरा के बूझी के जे के उसे दिल लगैले होके ओकर तड़प जानत होके ऊ रोवत आऊ कहि करी राम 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 अरे यही हमरो संग भई रहे दादा तो तड़प ओकरा के फील करने की चीज है मोहब्बत बुझलू कि ना